न्यू बोली, री झोली करके मैं मांगू बहन माजाई, मेरा राखिए आदर मान, सोचे के आई हो। मेरा राखिए आदर मान, सोचे के आई। हो, हो। झोली करके मांगू बहन माजाई, मेरा राखिए आदर मान, सोचे के आई। ओ मेरा राखिए आदर मान, सोचे के आई। मेरे मन का ऊंचा महल तने छीन राख्या, मेरे तन का काचा सूत थाने बुण राख्या। हो मेरे तन का काचा सूत थाने बुण राख्या। अरे इतना भारी कुटुम तने री जण राख्या, माँ बेटे बिन मिले नरक मने री सुण राख्या। हो माँ बेटे बिन मिले नरक मने सुण राख्या। हो, हो। अरी बणी के माँ और बाप, बणी के भाई, मेरा राखिए आदर मान, सोचे के आई। हो मेरा राखिए आदर मान, सोचे के आई। और आदरणीय आज के मुख्य अतिथि डॉक्टर श्री भगवान गहलोत जी, उनकी तरफ से 51,000 रुपए का दान मंदिर के लिए, एक बार जोरदार तालियों से सम्मान करें। और भाई, 1100 रुपए से हमारी पार्टी का भी सम्मान किया है। डॉक्टर साहब, पार्टी के तो कम रह गए वैसे, कम से कम 51,000 मंदिर के तो 5100 होने चाहिए थे। आदरणीय महिपाल प्रधान जी, उनकी तरफ से भी इस रागनी पर 500 रुपए का पुरस्कार आया है। बार बार धन्यवाद करते हैं। आइए, किस तरह दूसरी कली के माध्यम से के बताया। हाँ। अरे इतना लंबा गीत कदे गाया ना मने, इतना भारी बोझ कदे ठाया ना हो मने। इतना भारी बोझ कदे ठाया ना। हो हो मची रजधानी में धूम पूत जाया ना मने, ला दूधी के थूके दूध प्याया। मेरा राखिए आदर मान, सोचे गहराई। छोटा बजाओ भाई, छोटा बजाओ। हाँ। अरे मत ना काढ़े आँख घणी, डर जांगी मैं, सोमण पक्का स्यान तेरा धर जांगी। ओ मैं सोमण पक्का स्यान तेरा धर जांगी। और लेके झोली गली री गली फिर जांगी मैं, बिन बेटे माँ तड़फ तड़फ मर जांगी। ओ मैं बिन बेटे माँ तड़फ तड़फ मर जांगी। हो, हो। मेरा घाल्या कोन्या गूंद पंजीरी ना खाई, मेरा राखिए आदर मान, सोचे गहराई। ओ मेरा राखिए आदर मान, सोचे गहराई। आदरणीय सुभाष रैया जी गोंधान से हमारे बीच में पहुंचे हैं, उनकी तरफ से भी 100 रुपए का पुरस्कार आया है। बार बार धन्यवाद। आइए, चौथी कली के माध्यम से रानी सुनीति विनती कर रही है कि माँ, आज मेरा संसार उजड़ रहा है, इसलिए तेरे से विनती कर रही हूँ, अगर राजा के संतान दूसरी नहीं हुई, राजा की दूसरी शादी मैंने नहीं करवाई, तो हम निर्वंश चले जाएंगे और किस तरह से मेरा दीवा बुझ जाएगा इस संसार से। चौथी कली के माध्यम से क्या कहने लगी? आदरणीय राम कुमार ट्रांसपोर्ट कंपनी, उनकी तरफ से भी इस रागनी पर 500 रुपए का पुरस्कार आया है। बार बार धन्यवाद करते हैं। आदरणीय बने सिंह जी, उनकी तरफ से भी 100 रुपए का पुरस्कार आया है। बार बार धन्यवाद करते हैं। आइए, किस तरह से चौथी कली के माध्यम से रानी सुनीति क्या विनती कर रही, क्या बताया? अरे मेरा दीवा बुझा री तेरा चस रया से यो, मेरा री उजड़ रया ढूंढे तेरा बस रया से। ओ यो मेरा री उजड़ रया ढूंढे तेरा बस रया से। और पत्थर का सिले थोड़े पड़्या घिस रया से माँ, बिन बेटे री संसार मने हंस रया